हाँ पूजा करे रउआ जरे अइली ह घाट पर बरमाला कलश पर लेली न हाथ पर बड़ भाग्या में यही ठावे दौड़ा रउरा छुई न सैया ई तरउरा भावे के हवे ई तरउरा भावे के हवे। नमस्कार प्रणाम भैया लोग, हम राइटर धनेन्द्र कांत स्वागत करते हैं हमेशा के तरह रहुआ लोग के आप अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भी आज हम लेके आल बनी प्रमोद प्रेमी जी के ट्रैक पे, जो प्रमोद प्रेमी जी के गाना मार्केट में बहुत बवाल मचा होता भैया लोग। छठ गीत है जे गाना के बोल दौड़ा दौड़ा भावे के हवे। तो हाँ भैया लोग यही धुन पर लेके आल बनी। हमरो छठ गीत है, बहुत ही प्यारा सॉन्ग बा भैया लोग, बहुत ही खूबसूरत सॉन्ग बा। मार्केट में बहुत अच्छा बाजी भैया लोग। अगर अच्छा सिंगर बनी अच्छा से गायम तो मार्केट में बहुत अच्छा रिस्पॉन्स लिया भैया लोग। तो हाँ भैया एक बताओ कहल चाहता नहीं, अगर वह सिंगर बनी सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाए, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहने भैया लोग। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलावल जाला, सब बतावे नहीं। डेली नया नया मैटर लेके आते रहने भैया लोग रउआ लोग खातिर। तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी आ बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। तो हाँ भैया एक बताओ कहल चाहता नहीं, अगर वो हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहता नहीं कि स्कीम के ऊपर हमारा नंबर उगत हुई ऊपर वो कॉल कर सके नहीं। तो हाँ भी एक बताओ कहल चाहता नहीं, जौन 2 दिन पहले वो गाना डाले रही दिल लेके भागल वो गुंडा सखी, वो सॉन्ग थोड़ा बुक हो गल भाई से अंतर ना लेके नहीं अभी लोग एक खातिर माफ़ी चाहता नहीं। तो चलिए लोग बिना स्किप किए वीडियो के स्टार्ट करल जाओ। तो चलिए लोग रउआ लोग के पहले एक नज़र पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। चली साथे पिया घाटे दौड़ा लेली माथ पर भोगावा लगाई में हम केरावा के पात पर। ये दोबारा भैया लोग फिर से चलेम खाली पावे। एक बार आई भैया लोग फिर से दियाना रउए जरा दी ऐसैया ई तरउआ नावे के हवे। ये दोबारा आई भैया लोग एक बार कोरस सिंगर गाए लोग। तो चलो लोग रउआ लोग डेमो गा के सुनाएम तो रउआ लोग समझ जाम लोग। तो चलो लोग रउआ लोग डेमो गा के सुना दे स्पष्ट हो जाए भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। चली साथे पिया घाटे दौड़ा लेली माथे पर भोगावाला गाई में हम केरावा के पात पर। ए जी चली साथे पिया घाटे दौड़ा लेली माथे पर भोगावाला गाई में हम केरावा के पात पर। चले मखाली पावे दिया न रउरा जरा दिए सैया ई तरउरा नावे के हवे दिया में रउरा बारिए सैया ई तरउरा नावे के हवे। तो भैया जो लास्ट वाला बा दिया ना रउआ बारी सैया ई तरउआ नावे के हवे, ई कोरस सिंगर के लोग लेडीज कोरस सिंगर। तो चले भैया लोग चला जाओ फर्स्ट अंतरा में। तो चलिए लोग रउआ लोग के पहले पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। घटिया पर बेतिया बनौले बनी रौरे ऐसैया सजौले बनी। ये दोबारा ही भैया लोग फिर से भोगवा लगावल जाई जवे। एक बार आई भैया लोग फिर से दिया ना रौरे जरा दी ऐसैया ई तरौरा नावे के हवे। ये दोबारा ही भैया लोग। तो चले लोग रउआ लोग के डेमो गा के सुना दे स्पष्ट हो जाए भैया लोग। तो चले लोग स्टार्ट करल जाओ। हाँ घटिया पर बेतिया बनवले बनी रउरे ऐसैया सजवले बनी। ए जी भुला गई का। हाँ घटिया पर बेतिया बनवले बनी रउरे ऐसैया सजवले बनी। हाँ भोगवा लगावल जाई जावे दिया न रउरा जरा दिए सैया ई तरउरा नावे के हवे दिया न रउरा बारिए सैया ई तरउरा नावे के हवे। तो चलिए भैया लोग अब चला जाओ लास्ट अंतरा में। तो चलिए लोग रउआ लोग को पहले पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। धड़कन धनेश सैया देर भइले आ सूरज शराबी देखी चल गईले। ये दोबारा भैया लोग आज जौन धड़कन धनेश नाम भाई हमने नाम भैया लोग ई नाम हटा हम लोग भले दोसर नाम हट जाई, कोनो दिक्कत नहीं के, याद रहे ई नाम ना हटे के चाहिए। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ।
बिटुओ आइल बारे गावे। एक बार आई भैया लोग फिर से, दिया ना रौरे जरा दी ऐसैया इ त रौरा नावे के हवे। एक बार आई भैया लोग फिर से, अरग साथे दिही ऐसैया छठी माई के छावे में रहे। ये एक बार आई भैया लोग। तो चले भैया लोग रउआ लोग डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए भैया लोग। तो चले लोग स्टार्ट करल जाओ। हाँ धर कंधने से सैया देर भइले, हाँ सूरज सारा भी देखी चल गइले। ए जी हाँ धर कंधने से सैया देर भइले, हाँ सूरज सारा भी देखी चल गइले। हाँ बिटुओ आइल बारे गावे, दिया न रौरे जरा दिए सैया इ त रौरा नावे के हवे। अरग साथे दिही सैया छठी माई के छावे में रहे। तो उम्मीद करता है भैया लोग रउआ लोग के मैटर अच्छा लगला तो वीडियो को लाइक कर लो, कमेंट कर लो, शेयर कर लो भैया लोग। अगर हमारे चैनल पर नए बन तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी। तो चलिए मिलल अगला वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।